ओम शांति। हाणे सां बाबा खे याद था करूं। मां आत्मा प्रकृति के विच में वेठी आहियां। निराकार रूप में बाबा खे याद करो। मन में कुछ ॻाल्हि हुजे बाबा खे ॿुधाए छॾो। आत्मा पंहिंजे बाबा खे सभु मन जी ॻाल्हियूं ॿुधाए थी। ओम शांति। जी मिठा मिठा शिव बाबा ब्रह्मा जी तन द्वारा चवंदा मीठे मीठे ॿार बाबा चवंदा कि हाणे कुछ भी कर्म करो लेकिन ज्यादा सोचो न। हमेशा न जो भी असां कर्म कंदा आहियूं ज्यादा सोचता आहियूं न तो ज्यादा व्यर्थ संकल्प ईंदा आहिनि। तो बसि ईअं करो ईअं करो ईअं करो। एक बार परमात्मा के ॿुधाए छॾो कि सुबुह सुबुह जो उथी करे गुड मॉर्निंग चई करे असां उन्हनि खे सभु ॿुधाए छॾो कि हीअं करिणो आहे असांखे। पोइ तव्हां ॾिसिजो कीअं करिणो। पोइ बाबा असां उन खां पोइ असांजी बुद्धि फ्री हुजणी खपे। असां बाबा खे यादि करूं और सोचो बाबा इन सभु कराए ॾींदा। असां बाबा खे चयो लेकिन असांखे हुन रीति कर्म ते ध्यानु ॾियणो आहे, परमात्मा खे यादि करिणो आहे। हीअं न असां चऊं कि हा बाबा इन सभु कराए ॾींदो। स्कूल में टीचर हूंदो आहे, सोचता है ये टीचर असांखे पढ़ाए ॾींदो लेकिन पढ़णो त असांखे आहे न। हुन समय क्लास में त वञिणो पवंदो न। भई टीचर त पढ़ाईंदो लेकिन असांखे रेगुलर स्कूल त वञिणो पवंदो न। टीचर जी क्लास भी अटेंड करनी पवंदी। टीचर सां कनेक्शन भी रखिणो पवंदो। जे सोचदा आहिनि कि हा मम्मी आहे मम्मी करे छॾो, पापा आहे पापा करे छॾो, लेकिन असांखे मम्मी पापा सां कनेक्शन त रखिणो पवंदो न। त उहो ई परमात्मा असांजी आत्मा जो पीउ जेके असां भॻवान से ईंदा आहियूं न उहो असांजी आत्मा जो पीउ आहे। उहो ई असांजी आत्मा में शक्ति भरंदो आहे, उहो ई असांखे शक्ति ॾींदो आहे, उहो ई असांजी मदद कंदो आहे। पर असां सोचदा आहियूं मूंखे सभु करिणो, मूंखे एॾो सारो कमु करिणो, मूंखे ईअं करिणो ईअं करिणो। त बाबा चए थो न हिकु बार मूंखे ॿुधाए छॾो, असां मुंहिंजी यादि में रही करे हर कर्म करो। पोइ असांजी बुद्धि में कुझु प्लानिंग न हुजणी खपे। असां परमात्मा खे चई करे परमात्मा खे यादि करे हर कर्म कंदासीं न त परमात्मा असांखे टच कंदो हीअं हीअं करो। कॾहिं कॾहिं चवंदा न कि हा मां त अलाए छा सोचां पई, पोइ मुंहिंजे दिमाग़ में आयो हीअं करो त सही आहे। ठीक है, अगर असां दिमाग़ में ज्यादा प्लान ठाहींदा आहियूं, मन में ज्यादा सोचदा आहियूं न हीअं करो हीअं करो हीअं करो पोइ हीअं, त असांजे कॾहिं पंहिंजा वीचार कॾहिं कंहिंजा वीचार कॾहिं कंहिंजा वीचार पोइ कमु न थींदो आहे। पोइ चईंदा आहिनि हे भॻवान मां तोखे चयो पोइ बि तूं मुंहिंजी मदद न थी। लेकिन भॻवान खे चइण खां पोइ भॻवान खे यादि कयो था। भॻवान जे चइण खां पोइ तव्हां मन बुद्धि सां फ्री रहियो छो त इहे बि सिग्नल आहिनि न। परमात्मा खे पंहिंजो मुंहुं त न आहे, लेकिन जीअं टीवी में सिग्नल ईंदा आहिनि न। हाणे अगरि कोई जीअं न अगरि एंगेज हूंदो आहे फोन, अगरि कोई माण्हू ॿिए सां ॻाल्हाए थो, हितां असां फोन मिलायूं एंगेज थो वञे, उहो ॿिए कंहिं सां ॻाल्हाए थो त माण्हू चवंदा आहिनि न कि हुनजो फोन नथो लॻे त हुनखे कीअं ॿुधायूं। माण्हू चवंदा आहिनि हुनखे फोन नथो लॻे त हुनखे असां कीअं ॿुधायूं, कीअं हुन सां ॻाल्हायूं। माण्हू चवंदा हुननि खे फोन करो, हुननि खे ॿुधायो हुन चयो अथई मूंखे ॿुधाइजो मुंहिंजो इहो कमु आहे, मूंखे राय सलाह ॾिजो। ऐं असां त हुनखे राइट टाइम ते फोन करूं था, लेकिन उहो माण्हू बिज़ी आहे। सम्झो कोई तव्हांखे चए मूंखे फलानी समय फलानो कमु करिणो आहे, तव्हां मूंखे मदद कजो। हाणे तव्हां फलाने खे फलाने टाइम ते हुन कमु पूरो करण लाइ तव्हां हुनखे ॾाढो कॉन्टेक्ट था करो, ॾाढो हुन सां ॻाल्हाइण जी कोशिशि था करो,
हुनजी न कम जी मदद करण लाइ कोशिश था करो, लेकिन फलाणो खुद ही ॿियनि ॻाल्हियुनि में ॿियनि संबंधनि सां बिजी आहे, त ॿुधायो असां कीअं हुन सां कनेक्शन में अची सघंदा आहियूं, असां कीअं हुन सां हुनखे मदद करे सघंदा आहियूं। कोई परमात्मा भी चए तो, तव्हां त चओ था हे भगवान असांजी मदद कजांइ, इहो कमु आहे इहो कमु आहे, लेकिन तव्हां मूंखे यादि ई नथा करो। तव्हां हुन समय सोचो था इहो मुंहिंजी मदद करे छॾे, इहो मुंहिंजी मदद करे छॾे, हीअं था करूं हीअं था करूं हीअं था करूं, पोइ मुंहिंजी वेंदा आहियो, पोइ चईंदो आहे हे भगवान मुंहिंजी तव्हां मदद न कई। हिनजे लाइ परमात्मा जी मदद खे कैच करण लाइ असांखे परमात्मा खे हिकु बार ॿुधाए करे उनखे यादि करे हर कर्म। सम्झो अॼु तव्हांखे मिठाई ठाहिणी, सुबुह सुबुह जो उथियासीं, बाबा खे यादि कयोसीं, बाबा खे चयोसीं बाबा अॼु मिठाई ठाहिणी, कहिड़ी मिठाई ठाहिणी आहे, हुनजे लाइ छा छा खपे उहो बि पाण डिस्कस कयो। हाणे चलो असां मिठाई ठाहींदासीं, तव्हां मुंहिंजी मदद कजो, ये चइण जी बि जरूरत न पवंदी, सिर्फ़ु असां बाबा खे यादि करे हुनखे चईंदासीं न बाबा मिठाई ठाराइजो, त बाबा सही टाइम ते कहिड़ी चीज कीअं करणी आहे, किथां छा छा करिणो आहे, हू बाबा असांजी बुद्धि में टच कंदो रहंदो। लेकिन सिर्फ़ु ईअं न सुबुह जो चई छॾियो त बसि, सुबुह जो चई छॾियो, हुन खां पोइ सॼे ॾींहुं बाबा खे यादि करे हर कर्म करणो पवंदो न, तॾहिं त बाबा मदद कंदो न। तंहिंजे करे बाबा चवनि था कि सभु चिंतायूं मूंखे ॾेई छॾियो, तव्हां सिर्फ़ु शुभ चिंतन करो, सोच ठो बाप जी शक्ति मदद जे रूप में अनुभव करण लाइ की भी ॻाल्हि जी चिंता न करो, ज्यादा पंहिंजी बुद्धि मन बुद्धि खे ॻाल्हियुनि में बिजी न करो। असांखे भगवान कीअं असांजी बुद्धि में कीअं टच करे सघंदो आहे कि इहो कमु करो, असांजी मन बुद्धि में टच कंदो न, भगवान खे मुंहुं त न आहे। इन पोइ मूंखे अहिड़ो वीचार आयो, पोइ मूंखे सम्झ में आयो, अच्छा भगवान मथे वेठो बि असां सां कनेक्शन जोड़े, जीअं मथे ॾिसो हाणे मथे माण्हू अंतरिक्ष में यान विझन मोकिलनि था, रॉकेट वग़ैरह, लेकिन वो जेको भी मशीन आहे वो चांद ते आहे, लेकिन हिन धरती ते कंप्यूटरनि जे वो ॾेखारे में थी ॾे, कीअं थी ॾे, हुननि कनेक्शन जोड़े रखियो आहे न हुन सां, वो भी वायरलेस कनेक्शन एॾो तेज जोड़े रखियो आहे जो मशीन चांद ते वई आहे, लेकिन हुतां चांद ते रही करे भी असांखे पूरी इंफॉर्मेशन ॾे थी कि मां पहुची हुयमि, हाणे मां घुमां थी, चांद ते छा छा आहे सभु असांखे ॿुधाए थी। त उहोई भगवान भले मथे वेठो, लेकिन असां अगरि मन सां हुनखे यादि कंदासीं, असांजी बुद्धि सदा मथे लॻल हूंदी बाबा वटि, त बाबा जी शक्ति असां हिते हेठि वेठे वेठे कैच करे सघंदा आहियूं। बाबा जी शक्ति खे कैच करे असां बाबा सां मनी मन में ॻाल्हियूं करे हुनखे सभु कुझु ॿुधाए करे हुनखां हर ॻाल्हि जो सोल्यूशन वठी सघंदा आहियूं। हुन सां हुनजी शक्ति खे पंहिंजी आत्मा में भरे करे कमु करे सघंदा आहियूं परमात्मा जी शक्ति सां। तंहिंजे करे बाबा चए हिनजे लाइ छा करिणो आहे, चिंता न करणी आहे, निश्चय करिणो आहे बाबा मूंसां गॾु आहे। ॿियो बाबा अॼु चवनि था कि ॾिसो दुनिया में माण्हू रक्षाबंधन मल्हाईंदो आहे न, हाणे ॾिसो शब्द छा आहे, रक्षाबंधन। ॾिसो पहिरियों अगरि तव्हां पंहिंजे ॾाॾा ॾाॾी वॾनि खां पुछंदा त पहिरियों ईअं जीअं रक्षाबंधन अॼु मल्हाईंदा आहिनि ईअं थोरी मल्हाईंदा हुया। पहिरियों त कोई ब्राह्मण अची करे धागो ॿधंदो हुयो, जीअं हाणे फैशन निकितो आहे माण्हू भेण भाउ खे राखी बांधो, पर भेण खे छो सॾनि, छोजे भेण खे भेण जो ख़ुदि पवित्र रहंदी हुजे,
पर भेण त भाउ खे चलो राखी ॿधे थी, भेण खे भाउ खे राखी ॿधणी खपे, ईअं करे उन्हनि खां यथार्थ अर्थ कंहिंखे बि न पतो आहे। लेकिन ये जो जेको त्योहार आहे न, ये कॾहिं खां शुरू थियो? ये शुरू थियो आहे द्वापर युग खां। जी हर हिकु ॻाल्हि जी यादगार हूंदी आहे न, हिकु सच्ची कहानी हूंदी आहे हर हिकु ॻाल्हि जी। त अॼु खां 5000 वर्ष पहिरियों अर्थात जॾहिं सत्य त्रेता द्वापर कलयुग, जॾहिं कलयुग खत्म थी करे सत्युग शुरू थियण वारो हूंदो न, त कलयुग में न घोर पाप हूंदो। अहिड़ी कलयुग घोर पाप जी दुनिया में न कोई कंहिं ते विश्वास न रखी सघंदो, कोई कंहिंजी मदद न करे सघंदो। अॼु पति पत्नी ॿाहिरि घुमण था वञनि त बुरी दृष्टि वारा बुरा माण्हुनि सां छा पति में एतिरी ताक़त हूंदी आहे जो पंहिंजी पत्नी खे बचाए सघे। अॼु पत्नी पति ॿाहिरि था वञनि, अॼु पत्नी में एॾी ताक़त आहे जो पति खे कोई मारे त वो हुनखे बचाए सघे। अॼु माँ बाप ॿारनि सां गॾु वञनि था, माँ बाप जे साम्हूं ॿारनि खे खणी था वञनि, माँ बाप जे साम्हूं ॿारनि सां कुझु ग़लति था करनि, माँ बाप मदद करे सघंदा। अॼु भाउ भेण जी मदद करे सघंदा, भेण भाउ जी मदद करे सघंदी। अॼुकल्ह सभिनि में शक्ति बि न आहे ऐं सभु हिक ॿिए जा दुश्मन बि लॻा पिया। त अहिड़े कलयुग अंत जे समय में जॾहिं घोर पाप जी दुनिया हूंदी आहे, अहिड़े समय परमात्मा स्वयं इन सृष्टि ते अवतरित थींदो। निराकार परम पिता परमात्मा स्वयं इन सृष्टि ते अवतरित थींदो। हर 5000 साल ये जेको सृष्टि जो चक्कर आहे न, ये सत्य त्रेता द्वापर कलयुग, ये 4 युग न टोटल 5000 साल हलंदा आहिनि। त जॾहिं कलयुग ईंदो न हर चक्कर जे अंत में त ॾाढो घोर पाप थी वेंदो, त कोई कंहिंजी रक्षा न करे सघंदो, कोई कंहिंजी मदद न करे सघंदो, हिन दुनिया वारा माण्हू हिक ॿिए जी मदद न करे सघंदो। अहिड़े समय में न परमात्मा इन सृष्टि ते अवतरित थिया हुया। अवतरित थी करे कंहिंमें अवतरित थींदा? भई कलयुग अंत में तो साधारण मनुष्य ही है न, हिते कोई कृष्ण जहिड़ो रूप वारो माण्हू आहे? माण्हू चवंदा आहिनि भगवान कृष्ण जे रूप में ईंदो, अञा त इंतजार कंदा आहिनि। पर हिते तव्हां ॿुधायो कोई कृष्ण जे रूप जहिड़ो माण्हू आहे? त हिन ई समय भगवान जी हिन सृष्टि ते ज़रूरत आहे न, त हिन ई समय परमात्मा हिन सृष्टि ते अवतरित थींदो। सावन जे मास खां पोइ राखी ईंदी आहे। सावन जो मास में माण्हू शिव जी भक्ति कंदा आहिनि ऐं हुन समय बारिश भी पवंदी आहे। त ये छो आहे? छो जॾहिं हिन दुनिया में ॾाढो दुख परेशानी हुई न, त परमात्मा हिन सृष्टि ते, परमात्मा मतलब निराकार परम पिता परमात्मा जिनजो असली नाम शिव, सावन जे महीने में ख़ासि माण्हू शिवलिंग जी पूजा कंदा आहिनि। त अहिड़े समय में परमात्मा हिन सृष्टि ते अची करे कलयुग जे अंत जे समय में असां सभिनि खे अची करे ज्ञान ॾींदो। छोकी परमात्मा ज्ञान जो सागर आहे न, त सभिनि जे मथां, सभिनि आत्माउनि जे मथां ज्ञान जी वर्षा कंदो। सावन जे महीने में बारिश पवंदी आहे, शिव जी पूजा थींदी आहे। ये कंहिंजो यादगार आहे कि हर 5000 साल में हिकु बार परमात्मा ने सृष्टि ते अची करे सम्झनि असां आत्माउनि जे मथां ज्ञान वर्षा कंदो आहे। ऐं हुनजे यादगार में माण्हू हिकु समय रखी छॾियो अथनि शिव जी पूजा जे लाइ। पोइ असांखे ज्ञान ॾेई करे न असांखे प्रतिज्ञा कराईंदो आहे, असांखे बंधन में बांधदो आहे। भई हिन समय दुनिया में माण्हू हिक ॿिए जे बंधन में बंधी करे जीवन जीअनि था त दुख आहे न, लेकिन जॾहिं कलयुग जे अंत में अची करे परमात्मा हिन सृष्टि ते अची करे असां सभिनि आत्माउनि खे ज्ञान ॾींदो आहे ऐं चवंदो आहे कि हाणे तव्हां कि स्वयं जी अगरि रक्षा करणी आहे हिन कलयुगी दुनिया में। अॼु माण्हू ॾिसो घर खां ॿाहिरि निकिरण में ड्रिजे तो नथो ड्रिजे, घर में रहंदे ड्रिजे तो नथो ड्रिजे।
अॼु हर संबंध में अपवित्रता है। घर घर में हर माण्हू ड्रिजी करे थो रहे। त अहिड़े समय परमात्मा चईंदो आहे भई तव्हांखे अगरि पंहिंजी रक्षा करणी आहे त खुद खे न बंधन में बांधे छॾो। कंहिंजे बंधन में बांधो, हिक ॿिए जे बंधन में न बांधो। तव्हां हिक ॿिए जी मदद न करे सघंदा, तॾहिं बि तव्हां पंहिंजे पाण खे या पंहिंजे ॿारनि खे पाण सां न बंधजो। न खुद पंहिंजे पति न पत्नी पंहिंजे पति न पति पंहिंजी पत्नी या संबंधनि जे बारे सां बंदी करे रहे। कोई भी कंहिंखे बचाए न सघंदो आहे। भले तव्हां रहो हिक ॿिए सां गॾु रहो, संबंध निभायो, लेकिन असांजो सभिनि जो घर में भले घणा ॼणा बि मेंबर आहिनि, हिक ॿिए सां संबंध आहे, लेकिन असांजो असली कनेक्शन हर हिक जो परमात्मा सां जरूर हुजणो खपे। परमात्मा अची करे चईंदो अगरि तव्हांखे स्वयं खे पंहिंजी रक्षा करणी आहे त मुंहिंजी जेकी बि मां तव्हांखे सम्झ ॾियां थो, पंहिंजी आत्मा खे मूंसां बंधी छॾ। जे बंधन ॿ चीजूं हूंदियूं आहिनि त हुन ॿिए खे हिक ॿिए जी यादि ईंदी आहे न। अॼु तव्हां ॿिनि ॼणनि खे बंधी छॾो त न चाहींदे में बि हुनखे हिक ॿिए जो ध्यानु ईंदो ई सही। सम्झो कोई माण्हू कुझु उथणु चाहे थो त उहो उथी पाईंदो, ॿियो बि हुन सां गॾु उथंदो न। कोई वेहे थो, कोई खाए थो, कोई पीए थो, ॿ माण्हुनि खे बंधी छॾो। त अगरि असां पंहिंजी आत्मा खे परमात्मा सां बंधी छॾंदासीं न त हर समय असांखे कंहिंजी यादि ईंदी? परमात्मा जी यादि ईंदी। स्वयं रक्षक बाप, पूरी सृष्टि जो रक्षक, सां गॾु असां पंहिंजे पाण खे बंधी रखियो आहे त असांजो कोई कुझु बिगाड़े सघंदो? हिन कलयुग जे अंत जे समय ऐं सतयुग जे आदि जे विच में संगम युग में ये रक्षा बंधन जो जेको असां त्योहार था मल्हायूं हर साल, ये कंहिंजो यादगार आहे? कलयुग अंत ऐं सतयुग आदि जे विच जे समय में जॾहिं परमात्मा हिन सृष्टि ते अची करे असांखे ज्ञान ॾिनई, चई अगरि तव्हांखे स्वयं जी रक्षा करणी आहे न घोर पाप दुनिया में रहंदे हुए त मूंसां गॾु खुद जी आत्मा खे बंधी छॾो। असां उथंदे वेंदे खाईंदे पींदे मूंखे यादि करो, जीअं मां चवां थो उहो करो। इहे न जेका बि रक्षाबंधन जो अर्थ त इहो थी वियो, स्वयं जी आत्मा खे परमात्मा सां बंधी छॾो त तव्हांजी उहो रक्षा कंदो रहंदो। इहो ॻाल्हि हिन त्योहार ते न भेण भाउ खे राखी ॿधंदी आहे। पहिरियों ब्राह्मण ॿधंदा हुया, छोजी भेण छोरियुनि जेका छोरियूं हूंदियूं आहिनि न हुननि खे पवित्र मञंदा आहिनि जेसि ताईं शादी न हूंदी आहे। ॾाढो मान हूंदो आहे न हुनजो। हाणे त तमो प्रधान दुनिया थी वई आहे, लेकिन ॾिसो वॾी भेण शादीशुदा बि माण्हू भई राखी थी ॿधे, लेकिन असली मीनिंग न पतो आहे न। भई पहिरियों ब्राह्मण अर्थात पवित्र चईंदासीं, हाणे त पवित्र ब्राह्मण रहनि काथे त माण्हू सोचदा कि हा भई ब्राह्मणनि खां पाराईंदासीं, ब्राह्मण त पवित्र रहंदा आहिनि। कोई रहंदा आहिनि, कोई न रहंदा आहिनि, त चलो ये कन्या बि पवित्र आहे, हिन खां ई पाराए था वठूं, माण्हू ईअं सोचियो। लेकिन असल में ये भेण भाउ खे राखी ॿधण जो रिवाज, हिन जो मतलब छा आहे कि परमात्मा जॾहिं हिन सृष्टि ते आया न त उन्हनि हिकु त चयो कि मूंसां गॾु पंहिंजो बंधन, मुंहिंजे बंधन में बंधिजी वञो, ख़ुद जी आत्मा खे बंधी छॾो, छोजी आत्मा जो बि परमात्मा ई आहे, उहो ई हुनजी रक्षा करे सघंदो। ॿी ॻाल्हि बाबा चई कि जेतिरो तव्हां, छोजी हाणे कलयुग खां पोइ सत्युग अचण वारो आहे, सत्युग में घोर पुण्य आत्मा पवित्र दुनिया हूंदी, त परमात्मा सां आत्माउनि खे चयईं कि हाणे सत्युग अचण वारो आहे त तव्हां हिन कलयुग अंत जे समय में न हाणे विकार बुराई छॾे छॾो,
हाणे विकारनि जे वश थी करे कोई भी कर्म न करो, पवित्र रहो। त पवित्रता जी रक्षा से पवित्र रहंदो त तव्हांजी रक्षा थींदी रहंदी। त पवित्रता जी प्रतिज्ञा कराई। ये भेण भाउ खे रखी बांधे थी, ब्राह्मण बांधंदा आहिनि, हिन जो अर्थ छा आहे कि परमात्मा अची करे असांखे पवित्रता जी प्रतिज्ञा कराई। ॿियो बाबा चए थो, ॾिसो माण्हू पोइ हिक ॿिए खे ख़र्ची ॾींदा आहिनि न, जेको राखी ॿधे थो हुनखे ख़र्ची ॾींदो। त ये जेको शिव बाबा हर 5000 साल में हिकु बार असांखे न राखी ॿधंदो अची करे। शिव बाबा भेण भाउ खे राखी ॿधंदी सही न आहे। असल में परम पिता परमात्मा से सभिनि आत्माउनि खे राखी ॿधंदो आहे। चईंदो आहे खुद की आत्मा समझो, मूंखे निराकार रूप में यादि करो, इन बंधन में बंधो त मां तव्हांजी रक्षा कंदमि। ॿियो चईंदो आहे पवित्र रहण जी प्रतिज्ञा करो त मां तव्हां स्वर्ग जो सुख ॾिसी सघंदा। छो कि हाणे अचण वारी दुनिया में न सभु कुझु पवित्र ई हूंदो। जेकी हाणे नर्क खां पोइ स्वर्ग वारी दुनिया अचण वारी आहे न, हुनमें सभु कुझु पवित्र ई हूंदो। ते मनुष्य आत्मा, उन्हनि जो शरीर, प्रकृति, योनियूं, तत्व सभु ॾाढा सुठा हूंदा। अहिड़ी दुनिया में हलण लाइ परमात्मा चई कि हाणे पवित्रता जी प्रतिज्ञा करो मूंखां, ऐं मूंखे निराकार रूप में यादि करो। त इन जे बदिले हुननि भेण खे चई छॾियो त राखी ॿाधो, ब्राह्मणनि खे चई छॾियो। ॿी ॻाल्हि, हिन त्योहार में न माण्हू तिलक लॻाईंदा आहिनि। अच्छा, ख़र्ची बि ॾींदा आहिनि न। ख़र्ची छा ॾींदा? जीअं माण्हू ख़र्ची ॾींदो न, सम्झो भेण भाउ खे राखी ॿधे थी त भाउ हुनखे ख़र्ची ॾींदो। शिव बाबा असांखे राखी ॿुधाई त असां कहिड़ी ख़र्ची ॾियूं शिव बाबा खे? शिव बाबा खे कहिड़ी ख़र्ची ॾींदा? असां में जेका बि विकार बुरायूं आहिनि न, उहो ख़र्ची ॾियो भाउ शिव खे। तो शिवलिंग जे मथां हमेशा अक धतूरा चढ़ाईंदा आहिनि, कड़वी चीज़ूं चढ़ाईंदा आहिनि, काटे जहिड़ी चीज़ूं चढ़ाईंदा आहिनि। छो जो शिव बाबा पतित पावन आहे न, वो सर्व आत्माउनि खे पावन कंदो आहे। त शिव बाबा खे कहिड़ी ख़र्ची ॾींदा? तव्हां में कोई बि विकार बुराई जेकी आहे न, उहो शिव बाबा खे ख़र्ची ॾींदो। ॿियो तिलक कहिड़ो लॻाईंदा? शिव बाबा चईंदो आहे तिलक कहिड़ो लॻाईंदा? आत्मिक स्मृति जो तिलक लॻायो। भई अञा ताईं असांजो शरीर राजा थियल आहे। अॼु दुनिया में राजा कहिड़ा? सभिनि जो शरीर राजा थी वियो। माण्हू शरीर जे लाइ ई सभु कुझु थो करे। सुबुह खां राति ताईं शरीर ते ई ध्यानु थो ॾे, आत्मा ते ध्यानु ई नथो ॾे। त बाबा चवनि था कि हाणे खुद जी आत्मा खे शक्तिशाली ठाहियो, एतिरो शक्तिशाली ठाहियो कि आत्मा पंहिंजे शरीर जे हर कर्मेंद्रियनि ते राज्य करे। त कहिड़ो तिलक लॻाइणो आहे? आत्मिक स्मृति जो तिलक लॻाइणो। हीअं असांखे रक्षा बंधन मल्हाइणो आहे। ऐं मिठो मिठो कीअं कंदो? हिक ॿिए सां मिठो ॻाल्हायो, हिक ॿिए सां मिठो ॻाल्हायो, ठही करे हलो। इहो ई मुख मिठो ॻाल्हाइण थी वियो न। तव्हां हिक ॿिए जे संबंध में अचो त लेकिन ॾाढी कड़ाहट आहे, ॾाढी परेशानी आहे। सिर्फ़ दिखावे में माण्हू मिठो हले थो। त उहे ई घर में करण वारी, कमु करण वारी जेकी मायूं आहिनि न, हुननि सां ॾाढो प्यार सां हलंदा आहिनि। भले मूंड केतिरो बि ठीकु न हुजे, लेकिन मायुनि सां ॾाढो प्यार सां था हलनि। लेकिन घर वारा माण्हू हिक ॿिए सां प्यार सां नथा हलनि ऐं मिठाइयूं था खाराइनि। त बाबा चए थो हीअं रक्षा बंधन मल्हायो, पंहिंजी आत्मा खे परमात्मा सां बंधी छॾो त उहो असांजी रक्षा कंदो रहंदो। परमात्मा सां पवित्र अर्थात मन वचन कर्म में शुद्ध, मन वचन कर्म शुद्ध सुठो हुजे, विकार बुराइनि सां मुक्त वारो जीवन जी प्रतिज्ञा करणी। आत्मिक स्मृति जो तिलक लॻाइणो।
मिठे बोल, मिठे व्यवहार, मिठा संबंध रखी कबे के मिठो खा रहे हैं। तो हिन रीति जो ये त्योहार मनाईंदो त अर्थ सहित मनाईंदो त फ़ाइदो भी आहे। बाक़ी बस नया कपड़ा पाए छॾा, मिठाइयूं ठाहे छॾियूं, बस भेण भाउ खे राखी थी ॿधे, कंहिंजो भाउ न हुजे त उहो परेशान थी वेंदा आहिनि, तुंहिंजो भाउ न आहे, भाउ खे भेण न हुजे त उहो परेशान थी वेंदा आहिनि, कंहिंजो भाउ शरीर छॾे थो हली वञे, कंहिंजी भेण आहे न, कंहिंजी भेण शरीर छॾे थी हली वञे, त अहिड़ो कुझु दुख छो मनायूं? अहिड़े त्योहार में दुख थोड़ी थींदो आहे, लेकिन मतलब न बतो न। अने शिव बाबा हिन कलयुग अंत सत्यवादी जी हिन संगम युग जे विच जे समय में असां सभिनि खे राखी ॿधणु आया आहियूं। वो राखी कहिड़ी आहे? खुद खे आत्मा समझो, परमात्मा खे सदा यादि रखो, हिन बंधन में खुद खे बंधी रखो कि मूंखे हर कर्म कंदे परमात्मा खे यादि करणो आहे त उहो सदा असांजी रक्षा कंदो वेंदो। अच्छा, मीठी मीठी सिकिल जे ॿारनि खे माता पिता बाप दादा जो यादि कया और गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी असां सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते संजी की रूहानी माता पिता बाप दादा खे यादि कया, गुड मॉर्निंग ऐं नमस्ते वरदाना। सोच सही बाप की शक्ति मदद जे रूप में अनुभव करण वारा चिंता मुक्त ठो। अब ते तो कई ॿार सोचदा आहिनि सेवा कीअं वधे, सिर्फ़ जिज्ञासा असांजो सॼो ॾींहुं कमु कीअं थिए, सॼो ॾींहुं भागदौड़ करणी पवंदी आहे त चिंता कंदा आहिनि। लेकिन परमात्मा चए तो सोच शइ बुद्धि खे फ्री रखो त बाप जी शक्ति जी मदद जे रूप में तव्हांखे अनुभव थींदो, परमात्मा जी शक्ति मदद जे रूप में अनुभव थींदो। बाबा त करण करावन आया न, परमात्मा असांजो करण करावन वारा ऐं करण जे निमित्त मां आत्मा, इनखे चइबो आहे अतूट। थोड़ा यादि रखो कि बाबा करण करावन वारा ऐं मां निमित्त, इनखे चइबो आहे अतूट। उन्हनि खे कोई चिंता न थी सघंदी आहे, जाते शुभ चिंतन आहे न हिते चिंता न। स्लोगन आहे पंहिंजी उपरांत स्थिति द्वारा सर्व ॻाल्हियुनि सां किनारो करे वठो त हिकु बाप जो सहारो अनुभव कंदो। उपरांत स्थिति हुजणी खपे हाणे असांजी हिन दुनिया में रहंदे हुए बि किथां बि मोह न हुजे, किथां बि लगाव न हुजे, त हिन स्थिति में स्थित रहंदासीं त सभी ॻाल्हियुनि खे पार करे वठंदासीं ऐं किनारो मतिलबु ॻाल्हि हूंदे हुए बि असां किनारो करे वठंदासीं त परमात्मा जी मदद असांखे मिलंदी। सम्झो तव्हां वटि कोई चीज न आहे, लेकिन अगरि तव्हां परमात्मा ते छॾे करे हुनखे यादि कंदव न, हुन चीज जे बारे में न सोचो त परमात्मा जी मदद असांखे मिलंदी आहे ऐं चीज भी मिली वेंदी। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।